रानीपुर भरसां क़ौमी शाहराह ते मुसाफ़िर बस कल्टी 10 मुसाफ़िर फौत 50 ज़ख़्मी। मुसाफ़िर बस पंजाब खां सेवन ॾांहुं वञी रही हुई त तेज़ रफ़्तारी सबबि हादसो पेश आयो। इमदादी टीमूं वाक़े वारे हंध ॾांहुं रवानियूं। ही ख़्वाब ई त आहिनि हर दर्द में दिलासो, जेके जॾहिं विढ़ूं था पंहिंजो खणनि था पासो। ही ख़्वाब ई त आहिनि हर सुञ में सितारा। ही ख़्वाब ई त आहिनि हर सुञ में सितारा, जेके जॾहिं था भटकूं पंहिंजा थियनि था चारा। आयल करियां कीअं लाओ ओ मुंहिंजो रूह पलियो न रहे। सिंध जो मज़ाहमती शाइर डॉक्टर आकाश अंसारी हैदराबाद में घर अंदर बाहि लॻण करे सड़ी फौत थी वियो। संदसि पुटु सख़्त ज़ख़्मी। कासमाबाद जे इलाइक़े हैप्पी होम्स में घर खे शॉर्ट सर्किट सबबि बाहि लॻी। बाहि लॻण सबबि डॉक्टर आकाश अंसारी सड़ी फौत थी वियो। संदसि पुट खे ॻणिती जोगी हालत में अस्पताल मुंतक़िल कया वियो। सक़ाफ़त ऐं सयाहत वारे सूबाई वज़ीर ज़ुल्फ़कार अली शाह पारां डॉक्टर आकाश अंसारी जे लाड़ण ते ॾुख जो इज़हार। संदसि चवणु आहे त डॉक्टर आकाश अंसारी जे अलमनाक विछोड़े ते दिलि ॾुखायल आहे। डॉक्टर आकाश अंसारी अदब में वॾो मक़ाम रखंदो हो। पुलिस बाहि वाक़े जी समूरे रुखनि जो जाइज़ो वठे। सिंध हुकूमत तिबी इंफ्रास्ट्रक्चर तरबियती प्रोग्रामनि ऐं जदीद टेक्नोलॉजी लाइ कोशिशूं वठी रही आहे। सिंध हुकूमत सिहत जे शोबे खे मज़बूत बणाइण लाइ पुरअज़्म आहे। इस्पतालुनि खे जदीद तरीन इंटरवेंशनल रेडियोलॉजी यूनिट सां लेस करण वक़्त जी ज़रूरत आहे। हेल्थ केयर प्रोफेशनल्स खे आलमी मयार जो इलाज फराहम करण लाइ बहितरीन इम्कानी तरबियत यकीनी बणाईंदासीं। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो इंटरवेंशनल रेडियोलॉजी सोसाइटी ऑफ पाकिस्तान जे नाई कॉन्फ्रेंस के खिताब। संदसि चवणु आहे त सिंध इंस्टीट्यूट ऑफ एडवांस्ड मेडिकल साइंसिस जो क़याम ख़ुसूसी तिबी तालीम ऐं तहक़ीक़ ते ॿधल आहे। असां सिहत जे शोबे में पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप खे वधाइण लाइ कमु करे रहिया आहियूं। सिंध हुकूमत जिना इस्पताल में जदीद इंटरवेंशनल रेडियोलॉजी जा सिस्टम लॻाया आहिनि। सिंध हुकूमत तरफ़ां फिज़िकल अनफिट गार्डन ख़िलाफ़ क्रैकडाउन जो फ़ैसिलो। सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण तरफ़ां सॼे सूबे में MVI सेंटर्स जे क़याम खे तेज़ करण जूं हिदायतूं। शर्जील इनाम मेमण सदारत हेठि मोटर व्हीकल इंस्पेक्शन लागू करण बाबति अहम इजलास। शर्जील इनाम मेमण जो चवणु आहे त वॾे वज़ीर पहिरियां ई MVI निज़ाम ऐं व्हीकल रजिस्ट्रेशन लागू करण बाबति वाज़िह हिदायतूं जारी कयूं आहिनि। रोडनि जी हिफ़ाज़त क़ाइदनि जे ऐं ज़ाब्तनि ते अमल खे यकीनी बणाइण लाइ MVI निज़ाम 1 महीने अंदरि मुकमल करण ते फ़ाल थियण जी घुरिजे। वॾनि गाॾियुनि लाइ मोटर व्हीकल इंस्पेक्शन लाज़मी करार ॾिनो वियो आहे। ट्रांसपोर्ट शोबे खे जदीद बणायो वञे। रोड ते हलण खां पहिरियां गाॾियुनि जी हिफ़ाज़त वारे मयार खे यकीनी बणायो वञे। काज़ी अहमद भरसां कलंदर जे पांधीड़नि सां हादसो। फौतियुनि जो अंग 6 थी वियो। 10 खां वधीक ज़ख़्मी। आमरी रोड ते नवाबशाह खां सेवण वेंदड़ कलंदर जे पांधीड़नि जे तेज़ रफ़्तार वेन गॾु गाॾी खे बचाईंदे ट्रॉलर सां टकराइजी वई। हादसे जे नतीजे में अज़ीम ज़फ़र शेख, दिलदार जतोई, बाबर अली, लतीफ़ अली ऐं मेराज अहमद हयाती विञाए वेठा। ज़ख़्मनि में वकास, फैज़ मोहम्मद, नवी शाह, मोहम्मद असलम, नासिर ऐं ॿिया शामिल। फौतियुनि जा मड़ ऐं ज़ख़्मी इस्पताल मुंतक़िल। कुझु ज़ख़्मनि खे ॻणिती जोगी हालत में नवाबशाह इस्पताल मुंतक़िल कयो वियो। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सदारत हेठि अॼु सूबाई काबीना जो इजलास थी रहियो आहे। काबीना इजलास 14 नुकाती एजेंडा ते ॿधल हूंदो। इजलास में सिंध यूनिवर्सिटीज़ ऐं इंस्टीट्यूट लाज़ तरमीम बिल 2025 वापसि करण वारे मामले ते गौर कयो वेंदो। डाउ लाइफ साइंसिस फाउंडेशन जी मंज़ूरी। नौकरियुनि लाइ उमिरि जी हद में रिआयत जी मंज़ूरी वरिती वेंदी। काबीना खां सिंध पीपल्स हाउसिंग फ्लड अफेक्टीज़ जो CEO मुक़ररु करण जी मंज़ूरी वरिती वेंदी। सदर आसिफ अली ज़रदारी पारां पाक चीन दोस्ती वधीक मज़बूत करण ते ज़ोर। चीन ॿियनि जे मामलनि में मुदाख़लत नथो करे। उन जी तरक़ीअ सां दुनिया खे ख़तरो नाहे। सदर आसिफ अली ज़रदारी चीन जे दौरे जे मौक़े ते चीन जे सरकारी मीडिया खे ॾिनल इंटरव्यू में चयो त चीन जी तरक़ी दुनिया लाइ हाकारी आहे। पुराणो दोस्त हुजण सबबि ॼाणियूं था त चीन ॿियनि मुल्कनि जे अंदरूनी मामलनि में मुदाख़लत नाहे कंदो। कुझु ॾहाकनि दौरान चीन जी तेज़ रफ़्तार तरक़ी मुतासिर कयो आहे।
चीन जे रवासियुनि जो बहितरीन कम क़ौम जे इज्तिमाही फ़ाइदे जो सबब बणिजे थो। चीनी परॾेही पॉलिसी ख़िते में इस्तेहकाम जो ज़रियो आहे। कराची के इलाइक़े अज़ीज़ाबाद में घर अंदर सिलेंडर धमाके से फाटी पो। 3 औरतुनि समेत 4 ॼणा ज़ख़्मी। ज़ख़्मियुनि खे सिविल अस्पताल बर्नस्पाड मुंतक़िल कया वियो। धमाके में घर मुकम्मल तौर तबाह थी वियो आहे। हज़रत लाल शहबाज कलंदर जे उर्स जे मौक़े ते सॼी सिंध में 19 फरवरी ते आम मोकल जो ऐलान। सर्विसिस जनरल एडमिनिस्ट्रेशन एंड कोऑर्डिनेशन खाते नोटिफिकेशन जारी करे छॾियो। नोटिफिकेशन में चयो वियो आहे त 19 फरवरी अरबा ते सूबे में समूरा सरकारी तोड़े नीम सरकारी ऑफिसूं तोड़े तालीमी इदारा बंदि रहंदा। अमरीका यूरोप के इज़हार जी आज़ादी जो लेक्चर ॾेई छॾियो। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रम्प चयो त यूरोप इज़हार जी आज़ादी विञाए रहियो आहे। नायब सदर जी जेडी वेंस चयो त यूरोपी अॻुवान तक़रीरुनि खे सेंसर कनि था। म्यूनिख कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे अमरीका जे नायब सदर इल्ज़ाम हयां त जंहिं ते शरीक थियलनि ताड़ियूं बि न वॼायूं। जेडी वेंस चयो त बरतानिया में इज़हार जी आज़ादी पुठिते पइजी रही आहे। इहा सूरत हाल रूस खां वॾो ख़तरो आहे। यूरोप खे चीन ऐं रूस खां न पाण खां वधीक ख़तरो आहे। इसराइल जी गज़ा ऐं बैरूत में जंग बंदी मुआहिदनि जी भञकड़ी कंदे बमबारी। बैरूत में हिज़बुल्लाह जे हथियारनि खे निशानो बणाइण जी दावा। चयो वियो त ईरान जी उॾाम खे बैरूत में लहण न ॾिनो वियो। जहाज़ में हिज़बुल्लाह लाइ रक़म मुंतक़िल करण जो इल्ज़ाम। हमास जो जंग बंदी मुआहिदो बरक़रार रखण लाइ अॼु 3 इसराइली आज़ाद करण जो ऐलान। अमरीकी परॾेही वज़ीर मूजिबि इसराइल जो ॿीहर जंग शुरू करण मसइले जो हल न आहे। घोटकी भरिसां क़ौमी शाहराह ते मुसाफ़िर बस ऐं मोटरसाइकिल में टक्कर। पीरसन फौतरी सुञाणप घोटकी वासी मोहम्मद मुराद काज़ी नाले सां थी आहे। राधण भरिसां बेटो रोड ते 2 मोटरसाइकिल में टक्कर। नौजवान फौत। हादसे में लखी वासी गुलाम शबीर लाखेर ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे तालके अस्पताल नियव जिते हुन दम ॾिनो। ऐं ठटे मां 3 ॾींहं अॻु गुम थी वियल नींगर जो पतो न पइजी सघियो। नींगर इरफान बेकक जे वारसनि पारां ॻोल्हा बावजूदि पतो न पइजी सघियो। पुलिस खे मदद जी अपील।